धर्मेसिन सरना एड़पा। धर्मेसिन सरना एड़पा। इन्ना धर्मेसिन सरना एड़पा। इन्ना धर्मेसिन सरना एड़पा। नाव बंचा केरा, ई सुंदर समय नू एन बआ चाहोन कि निमन होरमारिन धर्मेसिन सरना एड़पा दिम, नम्है समाज, नम्है ख़ोंड़हान, नम्है जो समाजन, ई समटो, ख़ोंड़ो और दव लेखा उइयो। इन्ना शाखा नंबर 9 बंचा केरा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 और इन्ना इवंदा बनवा लगी कोई निश्चित मल्ला, बहुत ज्यादा बनना रई और नम्है होरमा आलारिन इन्ना, नम्है आदिवासीरिन कुँड़ुख़ारिन अपना स्वयं गही धर्म नू मजबूती के साथ नू बरआ गे, नमा गे मजबूत मन्ना रई। इन्ना सरना, मतलब सरना गही जो अड्डा नू, नम्है हुरमी अड्डा नू अतरा तरह गही अनाप शनाप पूजा पाठ मन्नी, अत्तु नम्है समाज मल ख़ोंड़रआ लगी, नम्है समाज और बिखरनुम कालकी रई। चल इन्ना धर्मेसिन सरना एड़पा कमआ कमआ महसूस नन्ता लगी, कोशिश नन्ता लगी कि नम्है धर्म बहुत ही सहज धर्म और प्राकृतिक स्वभाव रई। इन्ना बुधनी धर्म आयो गही एड़पा नू और ईर गही 7 जन गही उपास चाला आयो चिच्चकी रई और इन्ना ईर गही उपास तोड़रा भी केरा। बुधनी आयो गही 27 दिन गही और बाकी छह जन ख़द्दर रअनर ईर गे 6-6 दिन नू। तो इन्ना सुंदर समय नू धर्मेसिन सरना एड़पा ता शाखा नंबर 1 मंजू, पिंकी धर्म आयो थोड़ा सा संदेश दो। जितना भी कुरकुरा धरती नू बरचका रअदर, आयो बाबा भाई बहिन और एंग्है गइया बाबासिन, एंग्है सासू जी तरले जय धर्मे। खास तो इन्ना बहुत सुंदर ही उल्ला इन्ना कि एम्है धर्म बाबा चितरंजन बाबा की अगुवाई नू एम्है कोना कोना चारों कोना नू एकासे एम्है पुरखर बहुत ही भटकाव नू रअनर। औंगे इन्ना एम्है धर्म गुरु बाबा की आवाज बरचा चाला आयो धर्मेस की, धर्मेस तरती कि इन्ना हर पद्दा पद्दा नू, कोना कोना चारों कोना नू कुल एम्है पूरा समाज नू पूरा आयो बाबा और पूरा भाई बहिन रे, बहने रे, होरमारिन ओन जुट नना गे इन्ना एका दव कुल सरना एड़पा गही कमआ गे इन्ना एम्है धर्म बाबासिन आवाज बरचा। अन्नेम अक्कुन कोना कोना चारियो कोना नू अक्कुन सरना एड़पा गही कमना गही शुरुआत मंजकी रई। तो इन्ना ई 9वाँ नंबर नू इन्ना सरना एड़पा बरचकी रई। कुरकुरा धरती नू जो भी ना धर्म अड्डा नू बरचका रअदर, आयो बाबा भाई बहिन, होरमा बिसान दुख तकलीफ आलय, रोगी दुखी, होरमा इन्ना धर्म एड़पा चाली नू बरअर की ओन लोटा अम्म तुन्दके और आयंग चाला धर्मेसिन याद ननके और होरमारिन इन्ना सुख और शांति चिके और एकासे धर्म नन्ना रई, एकासे कर्म नन्ना रई, तो इन्ना आयंग चाला धर्मेस गही खेत नू बरओम तो हुरमी एमा गे लूर बुद्धि अकिल ज्ञान खतरो। और इन्ना एकासे एम्है धर्म बाबा चितरंजन बाबस एकासे डहरे ने एदआ लगदस। अन्नेम एमा गे ई धर्म बाबा चितरंजन बाबस गही डहरे नू एकना रई और कदम ती कदम मिलाबअर की जितना भी सरना एड़पा बना लगी रई, होरमे सरना एड़पा गही आयो गारिन हूँ बआ चालकदम कि नीम हूँ आयो बाबा होरमा इन्ना धर्म बाबा चितरंजन बाबस गही संगे साथ चिआ गे दिम और इन्ना एम्है कुँड़ुख़ समाजन ओन जुट नना गे दिम इन्ना सरना एड़पा एम्है समाजन आगे बढ़आ गे इन्ना एम्है धर्म बाबा चितरंजन बाबस गही संगे चलरआ गे और एम्है समाजन बछाबआ गे एम्है पूजा पाठन बछाबआ गे, आदि धर्मन इन्ना अख़आ गे, दिम इन्ना एकासे इन्ना धर्म अड्डा बनआ लगी रई। तो होरमम इन्ना आयो बाबा, होरमम इन्ना ध्यान चिके, और दव कुन मेनके, दव कुन होरमी, दव कुन नन्ना रई, मिलजुल के, इन्ना बिखराव नू अमके काला, आलर 14 रकम भी कत्था गलत रास्ता नू चलरआ गे, हजार गो आलय बरओर, मगर सही रास्ता एकटाने वाला ने हूँ मल ख़क्खरनय। इन्दी में ओन्टा एम्है धर्म बाबा चितरंजन बाबा रअदस की धरती नू करम मन लेखा इन्ना एक नना लगदस और कोड़ा कोड़ा नू चारियो कोड़ा नू धर्म की डहरेन एदआ लगदस। इन्ना एम्है धर्म बाबस की कत्था नू दिम और ई धर्म बाबस की डहरे नू काना की जरूरत रई। तब अंदो बार के होरमर एंग्है सांसी जिया तरले जय धर्मे। ताली खरखानुम रआ। आदिवाल शाखा नंबर 5, मंदरोन्ता शंखो धर्म बाबस, आ तोस मालन, शंखो धर्म बाबा ता। लगे ताली खरखा के। और शाखा नंबर 7 की जो निधि रई, अदिन इधर आवे के नहीं गए? हाँ, पति उराँव ने नत्ता चादिन माला। और इदिन शाखा नंबर 8 गही धर्म आयो सुनीता अदिन माला तोचो, एन्दरा नाम इदिन गए? ये भिनसरिया। भिनसरिया बगे चिआ। लगो ई धर्म आयो गे अगुवाई नू ओन्टा भजन मनो, है ना? नीम हूँ ताली गुट खरखा के हो। ताली गुट खरखा के। लगे जय चाला।